जी नाज़रीन, ब्रेक के बाद एक बार फिर आपको खुश आमदेद कहते हैं। चीफ जस्टिस साहब कहते हैं तौहीन अदालत कानून में वही बात की जाती है जिसकी आइन इजाज़त देता है, और दूसरी जानिब वो कहते हैं नए कानून की तारीफ को अगर मान लिया जाए तो कई कवानीन पर इसका असर ज़रूर होगा। तारिक अजीम साहब, ये वाकई इनके साथ ज़्यादतियाँ हो रही हैं और ये रिमार्क्स आपके सामने हैं जो तौहीन अदालत के कवानीन के हवाले से? देखें, एक चीज़ तो बड़ी क्लियर थी कि 4 साल से जब इन्होंने एक चीज़, बहुत कम चीज़ें ऐसी हैं, शायद कोई ना हो ऐसी जो मैं क्रेडिट दे सकूं इस हुकूमत को 4 साल में, लेकिन एक चीज़ का क्रेडिट मैं ज़रूर देना चाहूँगा इनको। इन्होंने अभी तक किसी को किसी को कैद नहीं किया उन सियासत की बिना पे, किसी के ऊपर इन्होंने अभी तक कोई सियासत की बिना पे इन्होंने मुकदमे मियां साहब के मुकदमे भी बंद ही रखे बंद। ये जो चीज़ क्रेडिट हो रही है वो देनी चाहिए, लेकिन ये पहली दफा नहीं कि अब आगे जनाब आपने आगे 4 साल के बाद जब 6 माह रहते हैं इलेक्शन में, अब आगे क्यों खोल रहे हैं, आप उसको क्यों खोल रहे हैं? इससे इनकी इंटेंशन का पता चलता है क्यों खोल रहे हैं। इसलिए कि दूसरी तरफ इनकी करप्शन की बात हो रही है तो उन्होंने कहा दूसरे को भी ले आओ कि भाई वो भी करप्ट है, इसलिए उसके भाई केसेस हम कहते हैं वी वेलकम इट, हम चाहते हैं कि इन केसेस को जरूर लेके आएं। 2 दफ़ा पहले भी ट्राई हो चुके हैं, पिछले भी हुकूमत में, पीपल पार्टी की हुकूमत में, इसके बाद मुशर्रफ साहब ने भी इसको ट्राई किया, अब आप फिर दोबारा ट्राई कर लें। और होना भी यही चाहिए कि सारे मुकदमात जितने भी हैं उनका एक फाइनल एंड होना चाहिए, इसको कंप्लीट होना चाहिए, ताकि दूध का दूध पानी का पानी होना चाहिए। पार्लियामेंट की अब सुबकी होगी इस हवाले से, क्योंकि अदालत स्ट्राइक डाउन इसको कर देती है। आप जाके इस किस्म के कानून बनाने की कोशिश करेंगे, अब ऐसे ही है जी जैसे आपने एक इनिंग खेल ली एक टीम ने, अब दूसरी टीम की बारी आती है तो यू ट्राई टू चेंज द रूल्स, यू नो गोल पोस्ट आप चेंज करने की कोशिश करते हैं। जी पहली दफा 10 बंदों ने बैटिंग की थी, हमारी बारी आई तो 15 बंदे बैटिंग करेंगे। ये कभी भी इस चीज का मामला जो है ना ऐसे नहीं हो सकता। अब इसको चेंज करना था, आपने वेट कर लेते, पहले कर लेते या बाद में कर लेते। जैसे अकाउंटेबिलिटी, मेरे भाई मुझे इजाजत नहीं चलेगा, ऐसे नहीं चलेगा। अकाउंटेबिलिटी की बात की ना जी, अकाउंटेबिलिटी मैंने पढ़ा हुआ है, नेशनल असेंबली में पढ़ा हुआ है, जिसकी बात कर रही थी मोहतरमा कर रही थी। देखिए इसलिए हम अपोज कर रहे हैं कि जैसे बिल्कुल ठीक है तारिक महमूद साहब ने, और जैसे शरीन ने कहा कि वहाँ पे इसलिए अपोज कर रहे हैं कि आपने उसमें भी ऐसी चीज़ें डाली हुई हैं, मसलन कि अगर कोई भी पार्लियामेंटेरियन, मैं हूँ, ये बशर साहब कोई भी है, तो यहाँ पे खाओ पियो पकड़ाई ना दो, मुल्क से भाग जाओ 3 साल के लिए और वापस आके आप कर लें, आप कुछ पैसे देके अपनी जान छुड़ा लें। There should be nobody above the law, how parliamentarian हो, how prime minister हो, कोई भी। लेकिन ऐसे कवानीन से क्या होगा? इसलिए हम अपोज कर रहे हैं। कवानीन पे आ जाए ना, ऐसे तौहीन अदालत वाले कवानीन पे आ जाए। शहीद जुल्फकार अली भुट्टो के मर्डर से लेके आज तक मैं एक गुजारिश करना चाहता हूँ जजेस साहबान को, वो भी नहीं, उन्होंने ऐसा इस्तेमाल नहीं किया, वो भी इंसान है। जजेस को भी गुस्सा आता है और गुस्से में वैसे फैसले कर जाते हैं कि सारी उम्र उनको वजाहतें करनी पड़ती हैं। जिस तरह 2.5 फुट के नसीम हसन शाह ये कहते हैं कि मेरे ज़मीर पे बोझ है, वो जुडिशल मर्डर हुआ था, नंबर 1। नंबर 2, जस्टिस मुनीर से लेकर मौलवी मुश्ताक तक और अनवारुल हक तक, उन अदालतों का आज तक कोई एहतराम नहीं करता। और फिर आप देख लीजिए जस्टिस अरशाद हसन जो थे, क्या उनकी अदालत का आज तक कोई एहतराम करता है? लेकिन आप एहतराम करते हैं, आप एहतराम करते हैं, हम एहतराम करते, हमसे बड़ा एहतराम सर आपने तो तौहीन, जो अदालत की तौहीन करे आपने उस कानून को खत्म कर दिया, को सारी उम्र अदालतों को चक्कर लगवाए। आज हम अगर आइन तोड़ दें तो हम अच्छे हैं। भाई गुजारिश सिर्फ इतनी है कि हमारे केसेस जो पड़े हुए हैं ये वही केसेस है ना जिनके ऊपर मियां नवाज शरीफ ने जिनकी ये बातें करते हैं, और सैफुर रहमान ने माफिया मांगी थी पाँव में पड़ के अदालतों के अंदर। 2013 दूर तो नहीं है ना, 2013 आ जाता है। मैं तो चीफ जस्टिस साहब से गुजारिश करना चाहता हूँ, हाथ बांध के, अगर आपको गुस्सा नहीं आता तो सिर्फ अपने बेटे पे नहीं आता। उनका बेटा जो अरसलान इफ्तिखार है, मुझे बताइए, मैं बताता हूँ ना, नैब ने बुला लिया, नैब ने बुला लिया है, आज नैब को उसने पेश होने से इनकार कर दिया है। वो क्या वो आपके पास मेरी गुजारिश सुन लें, क्या वो शाहरुख खान है, मॉडलिंग करता है, करोड़पति बन गया है, कल तक नौकरियां ढूंढ रहा था, क्या वो नवाज शरीफ के एम्पायर में बिजनेस पार्टनर है, क्या वो ये तो लेना ये रेलेवेंट नहीं है। अब तौहीन अदालत पे आ रहे हैं, तौहीन अदालत पे आ रहे हैं, तौहीन अदालत पे आ रहे हैं। अदालत का कानून आपने बनाया, तौहीन अदालत का कानून बनाया, अब वो वहां पे टेकअप हुआ है। ठीक है, वो अदालत उसको स्ट्राइक डाउन करती है, आप क्या करेंगे? कलअदम करार देगी, आप क्या करेंगे? इख्तिलाफ है एक बात कि ये कह रहे हैं वो स्ट्राइक डाउन कर सकते हैं, कर सकते, उनका इख्तियार है, आप वकील हैं, मैं कहता हूं वो नहीं कर सकते। अच्छा, नहीं, वो इंटरप्रिटेशन का इख्तियार उनको है, कानून बनाने का स्ट्राइक डाउन नहीं कर सकते। मैं जज साहब से पूछूंगी, पार्लियामेंट को ये कह सकते हैं कि आप ये इसको रिव्यू करें, आप इसको देखें, इसको रिव्यू, जैसे 18th अमेंडमेंट में उन्होंने कहा था, हमने है अल्टीमेटली सर इन्होंने बनाना है रिव्यू, लेकिन अदालत उड़ा सकती है जो आइन और कानून से मुतसादिम ऐसे कवानीन हो। देखे ना, अदालत को
کوئی ایسا اختیار نہیں ہوتا، جہاں اختیار آتا ہے وہ آئین ہی سے آتا ہے. آئین میں یہ بات لکھی ہوئی ہے کہ پارلیمنٹ کوئی ایسا قانون نہیں بنا سکتی جو فنڈامنٹل رائٹس کے خلاف ہوتا ہے. یہ بات ہو گئی. لیکن یہ فرما دیکھیں نا، وہ سٹرائک ڈاؤن تو کر سکتے ہیں، لیکن ایک آپشن بہرحال پارلیمنٹ کے پاس پھر بھی موجود ہے، اور وہ آپشن یہ کہ مثال کے طور پر، یہ مجھے نہیں پتا کیا ہوگا فیصلہ، کسی کو بھی نہیں پتا فار کہ اگر کل کو سٹرائک ڈاؤن کرتے ہیں تو یہ ایک نیا قانون بنا سکتے ہیں. قانون بنانے سے ان کو کوئی نہیں روک سکتا. تو اس میں یہ بنائیں گے، وہ اڑائیں گے، یہ بنائیں گے، وہ اڑائیں گے. نہیں کیوں اڑائیں گے؟ یہ کوئی مذاق تو نہیں ہے. طارق صاحب نے بات کی بالکل ٹھیک ہے. یہ دیکھیں قانون بنانا ان کا حق ہے پارلیمنٹ کا، بالکل ٹھیک ہے. لیکن جو بات دوسری بھی انہوں نے کہی ہے کہ اٹ شوڈ ناٹ بی اس کے ساتھ نہیں. لیکن ایک میں بات کر چلوں، انہوں نے میرے بھائی بسر صاحب نے بات کی ہے کہ ٹھیک ہے ارسلان اگر وہ غلطی کرتا ہے، ہی از ناٹ ابو دا لا. بیٹا ہو، کسی کا بھی بیٹا ہو، لا شوڈ اپلائی ٹو ہم. لیکن اپلائی وہ کرے گا گیلانی صاحب کے بیٹوں پہ بھی اپلائی کرے گا. اگر آج ان کے ہم پہ تو اپلائی ہو رہا ہے، آپ پہ یہ اپلائی نہیں ہوتا. تحمل سے سن لے، رمضان ہے، رمضان ہے، رمضان سے احترام کر لیں. تحمل سے. آپ پی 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 والے جب ڈسکشن میں آتے ہیں تو چیخنے ساریاں چیزاں ساڑھے پہ اپلائی کری جاؤ. ہم بھی آپ کی بات میں سن رہے ہیں، آپ بھی سن رہے ہیں. اب یہ چیخنے لگتے ہیں. مافیا کے ڈان یہ ہوں، رانا ثناء اللہ پٹیشن مافیا کے ڈان جائیں عدالتوں میں، عدالتوں کے خلاف جائیں، یہ سیاست کریں. آپ ان کے خلاف جائیں عدالتوں میں. عدالتیں موجود ہیں، عدالتیں آزاد ہیں. آپ جائیں، مجھے کورٹ میں لے جائیے، کورٹ میں. لیکن میں ایک بات کہوں گا، دیکھیں جو ہر ایک پہ اپلائی ہونا چاہیے. اگر گیلانی صاحب کے جو ہے، اگر اپنی کتاب میں کہتے ہیں، روف کلاسٹر صاحب کو کہتے ہیں کہ میری گھڑی بیچ کے میرے بچوں کو جا کے فیس پے کر دو، آج مجھے بتائیے کہ ان کے بیچے کیسے رولز رائس فینٹم میں بھیج دیتے ہیں. آج تک ان کے آن ریکارڈ شاہ زیب خانزادہ کے پروگرام میں کوٹ کر رہا ہوں کہ لوگ کہہ رہے ہیں ہم ان کو رینٹا کار نہیں دیتے تھے کہ کار بھی لے کے بھاگ جائیں گے، رینٹ بھی نہیں پے کریں گے. آج آ کے کہاں سے کروڑ بنی بن گئے ہیں. ہمیں کسی کے متعلق بات کرنے سے پہلے اپنے گریبان میں ضرور جھانکنا چاہیے. طارق صاحب آپ کا بھی ٹریک ریکارڈ سارا میرے پاس ہے. ایسے کرتے ہیں کہ آپ کے اوپر پروگرام کر لیتے ہیں. جہاں تک آصف زرداری دیکھیں نا، ایک لوہے کی بٹی تھی برانڈر روڈ پہ میاں نواز شریف کی، ان کے پاس دولادین کا چراغ ہے، کوئی جادو کی چھڑی ہے، رگڑتے ہیں تو مل پیدا ہو جاتی ہے. ابھی ہم بھی یہ سوال اٹھاتے ہیں، ہم بھی سوال اٹھاتے ہیں. زرداری صاحب کے پاس پیسے اتنے کیسے آتے ہیں؟ لانڈرنگ یہ ابھی زرداری صاحب کے پاس اتنے پیسے کہاں؟ ہم سوال اٹھاتے ہیں، میاں صاحب پہ بھی اٹھاتے ہیں، زرداری صاحب پہ بھی اٹھاتے ہیں. امیر آدمی تھے. ٹکٹ کون بلیک کرتا تھا؟ ٹکٹ سنا تھا میں نے، پڑھا تھا کہ ٹکٹیں بلیک ہوتی تھی، ٹکٹیں بلیک ہوتی تھی. میں نے پڑھا سنا تھا، ٹکٹیں بلیک کرتے تھے، میں نے سنا تھا. بہرحال یہ تو پھر سب کے چلتے جائیں گے. ایشو اس وقت یہ ہے، اب مجھے سمجھ نہیں آ رہی، ڈیبیٹ اچھا خاصا ہو رہا تھا کہ اب یہ سوال بالکل انٹرپریٹ کون کرے گا. ادھر وہ چلے گئے گیلانی صاحب کے بچوں کو ڈیفینڈ کر رہے ہیں، وہ ارسلان کو کریں. دیکھیے کسی کو ہمیں ڈیفینڈ کرنے کی ضرورت نہیں ہے، کورٹ کا یہ پریروگیٹو ہے، جائیں کورٹ میں پیش ہوئیں.